जय। बोले मौली माता की जय। बोले शीतला मैया की जय। बाबा गणनाथ की जय। बोलिए वृंदावन बिहारी बिहारी लाल। विधि गणेश शिव शारदे तुम्हें करहूँ कर जोर। होहु प्रसन्न पुरवहु सकल मंजु मनोरथ। गुरु मूर्ति गति चंद्रमा सेव तनय न चकोर। अष्ट पहर निरखत रहूं गुरु चरणन की। सरस्वती ने स्वर दिए हैं, गुरु दिए ज्ञान। अरे माता पिता ने जन्म दिए और रूप दिए भगवान। रूप दिए भगवान, शारदा पहले तुझे प्रणाम। और आके कंठ विराजो भवानी, मैं राग गणपति चरण मनाए के प्यास देव धारी ध्यान। महाभारत भाषा रचे सवल सिंह चौहान। सवल सिंह चौहान मोरे रामा, सवल सिंह चौहान। ओ सवल सिंह चौहान मोरे रामा, सवल सिंह चौहान। ओ सवल सिंह चौहान मोरे रामा, सवल सिंह चौहान। आ सवल सिंह चौहान मोरे रामा, सवल सिंह चौहान। कृष्ण चंद्र के भजन करो रे भाई, मानुष तन तोला बार बार नहीं आए। रे भाई, मानुष तन तोला बार बार नहीं आए। श्री कृष्ण चंद्र के भजन करो रे भाई, मानुष तन तोला बार बार नहीं आए। रे भाई, मानुष तन तोला बार बार नहीं आए। रे भाई, मानुष तन काया बार बार नहीं आए। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, बड़े खुशी के बात बा। अउ हमर मन बर ये बड़े सौभाग्य के बात बा कि आप मन के पावन ग्राम में सुंदर दो दिवसीय श्री रामचरित मानस गान के सम्मेलन रखे गे, जेकर पावन अवसर में हमर ये सुर सुरभि पंडवानी मंडली ला भी आयोजक समिति के द्वारा आमंत्रित करे गे। एकर बर मैं सबले पहिली आप जम्मो झन के बहुत बहुत धन्यवाद करत हूँ, काबर कि आप मन के इच्छा से ये सुंदर आयोजन होय, जेमे हमन ला अपन प्रस्तुति ला दे के अवसर मिले। वैसे तो मैं कोई ज्ञानी नो हूँ, मोर पास में कोई ज्ञान नहीं है, फिर भी आप मन के बीच में मैं बहुत बड़े ग्रंथ के कथा ला कहे बर जावत हूँ। आप मन के बीच में मैं अभी अपन टूटे फूटे वाणी में महाभारत के कीचक वध के कथा ला कहे बर जावत हूँ। यदि मोर कथा में कोई त्रुटि हो जाही, मोर वाणी में कोई त्रुटि हो जाही, तो मैं दोनों हाथ जोड़ के आप मन से निवेदन करत हूँ कि मोर गलती ला पकड़ के जरूर मोला बताए के कोशिश करहू, जरूर मोला सिखाए के कोशिश करहू, ताकि आप मन के बताए ले मैं अपन गलती के सुधार करूँ, अपन त्रुटि के सुधार करूँ। अब जतना भी इहाँ मोर ले बड़े बुजुर्ग अउ सियान सकला हे, ते मन ला मोर डहर ले अउ मोर ये सुर सुरभि पंडवानी मंडली के डहर ले दोनों हाथ जोड़ के सादर प्रणाम हे, सत सत नमन हे अउ सादर जय सीताराम हे, जय सीताराम हे, जय सीताराम हे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। समझ आत रहिस मोर आवाज? दे नहीं आथे कहाथे, वोल्टेज नहीं है कहाथे मन। हरि ओम, हरि ओम, श्री राधे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। आजा सना ना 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 ना, आजा। आजा दाई ज्ञान देवैया माता सरस्वती, ये सभा में आके दाई विराजमान हो जा माँ। मोरे बंसी बजैया ला बंदत हवा मागी। तेला यमुना नदी के किनारे में हाँ। राजा जनमेजय ला। अच्छा। महाभारत के बड़ा सुंदर कथा सुनावत रहे। कथा सुनावत हे बहिनी, का कथे जी? का कहे जानथस? हाँ। कहे बेटा, हाँ। ये कथा ला ते ध्यान लगा के सुन ले। वाह भैया। काबर कि ये कथा सुने से, हाँ, तो पाप ह तर जथे। जय हो। ये पाप के नाश हो जथे। हाँ। ए नानी। हाँ। बइठ के राजा जनमेजय हे तोन कथा ला सुने बर लगे। वाह भैया। अउ दोनों हाथ जोड़ के कहे, गुरुदेव, आप मोला ये महाभारत के कथा ला सुनाए बर जावत हो। जावत हो। अउ मोर एक ठन विनती हे गुरुदेव। आओ। ये महाभारत के कथा के पहले ही आप मोला पांडव मन के वंश के नाम ला बता देते हो। वंशावली। मोर पूर्वज मन के नाम ला गिना देते हो गुरुदेव। वाह भैया। तो गुरु वैशंपायन मुनि हे तेन एक एक करके पांडव के वंश के नाम बताने लगे नानी। जय हो। राजा जनमेजय सुने बर लगत हे। आप मन से भी मैं निवेदन करत हूँ कि ये पांडव के वंश के नाम ला जरा ध्यान से सुनो। अउ हो सके ना तो गिनती लगावत रहो कि पांडव मन के कतेक वंश हे तेला। कृष्ण के पुत्र मारीच। मारीच। मारीच के पुत्र सुरसभा। सुरसभा। सुरसभा के पुत्र स्वयंभू। हाँ जी। स्वयंभू के पुत्र नक्षत्र। अच्छा। नक्षत्र के पुत्र बुध। हाँ। बुध के पुत्र नाहुष। हाँ जी। नाहुष के पुत्र अनुपम। हाँ। अनुपम के पुत्र सरजती। सरजती। सरजती के पुत्र प्रजामा। प्रजामा। प्रजामा के पुत्र भोज। भोज। भोज के पुत्र भरत। भरत। भरत के पुत्र माजमिट। माजमिट। माजमिट के पुत्र ब्रह्मा। ब्रह्मा। ब्रह्मा के पुत्र विष्णु सुता। ये ले। विष्णु सुता के पुत्र सोमवंश। हाँ जी। सोमवंश के पुत्र शांतनु। हाँ। शांतनु के पुत्र विचित्रवीर। अच्छा। विचित्रवीर के पुत्र पांडु। अरे, अरे। पांडु के पुत्र अर्जुन। हाँ जी। अर्जुन के पुत्र अभिमन्यु। आओ। अभिमन्यु के पुत्र परीक्षित। अच्छा। अउ परीक्षित के पुत्र हे राजा जनमेजय। वही राजा जनमेजय ला सुनावत हे गुरु वैशंपायन मुनि। हाँ। महाभारत के कथा। कथा। जरा ध्यान लगा के सुन गा मोर भाई, महाभारत के कथा सुनावत गा मोर भाई, मोर भाई समय के कथाई गा मोर भाई। ये नानी। हाँ। तो बड़ा सुंदर ढंग से बइठ के राजा जनमेजय ह कथा ला सुनत रहे। सुनत हे बहिनी। गुरु वैशंपायन मुनि कहे, बेटा, हाँ। तोर पूर्वज मन के कथा ला सुन ले। कथा ला सुन ले भैया। का करे रिहिस कौरव मन ह, का करे रिहिस पांडव मन ह? ए भजनही। काय? वंशावली बताए तेला कतेक झन गनिस वो? कोन जनी? पूछ ना। गने हो दीदी हो? वो दी गने कथे। कोन कहत हे 20 ठन? 23? 22 ठन? कोन कोन कहत 22 ठन वाला? 22 ठन वाला मन हाथ उठा। 21 ठन के झन हो? तीन झन 21 ठन वाली। 22 वाली? 22 वाली घलो तीन चार झन। 23 वाली? दो झन बस। अब एती के? तुमन के झन के झन? सब स्विच ऑफ हो गे तो नहीं, एती वो। चार झन। एती के मन स्विच ऑफ हो गे, तइसे लागत हे। नहीं गिने हो? मन नहीं गिने। बाबा मन गिने हो गा? उही डाहन ला कहाँ तो कवरेज क्षेत्र हो गे। कइसे पाए के नहीं गिने हो भाई? त चलो गिने हे तिकर मन बर ताली बजाओ सब झन। सब झन ला कहत हों गा, कइसे करथो? आधे मन तो अइसे बइठे, नैना हमन ना गिनन नहीं, ना ताली नहीं बजान, कहीं करबे नहीं करे। ओकर संगवारी मन जाने, हमन ला का करे बर हे इसका। त गिने बर गिने हो, फेर 21 ठन वाली दू ठन ला भुला गे, 22 ठन वाली एक ठन ला भुला गे। त बने ध्यान लगा के सुन ले कर। अइसे ओमन कम से कम गिनिस तेकर बर बहुत अच्छा बात हे भाई, बाकी झन मन ला कोई मतलबे नहीं, हमन काबर गिनबो कहि दिस। तीने चार झन बिचारी मन गिनिस कम से कम। 23 वंश पांडव के बताई, अउ महाभारत गुरुदेव। 23 ठो वंश पांडव मन के, जेमे के उही आखिरी राजा जनमेजय ला गुरु वैशंपायन मुनि कथा सुनावत हे। वाह भैया। तो एक समय की बात हे नानी, पांचों भाई पांडव के साथ में माता द्रौपदी मार जंगल झाड़ी नदी नाला पहाड़ पर्वत पार करत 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 जावत हवे ओ। बियाबान जंगल में पांचों झन के साथ में देवी द्रौपदी रेंगत रहे ना। सरी बेरा होगे रेंगत रेंगत, काबर भटकत रहिस जानथस? काबर? 12 साल के वनवास ला पांडव मन बिताए रहिस। बिताए हे। अब 12 साल के वनवास के बाद में 1 साल के अज्ञातवास मिले हे। तब वो अज्ञातवास में छुप के रहे बर पांडव मन जगह खोजत रहिस। जगह खोजत हे भैया। कि हमन ला जगह मिल जातिस, जिहां जाके हम साल भर आराम से रही। आराम से रह जाते। कहाँ के जगह मिला? जंगल भर में घूमत रहे, घूमत रहे, घूमत रहे, जगह नहीं मिला। अब वही समय बियाबन जंगल में कोन आगे जानथस ना नहीं? कोन हे वो? पराशर नंदन व्यास नारायण जी आगे। वाह भैया। अब पराशर नंदन ला आवत देखिस तो पांचों भाई संग में माता द्रौपदी प्रणाम करे। वाह भैया। कहे पिताजी आही, आही, आही। ये भरे जंगल में सब हम दुख के अउ कष्ट में दिन ला बितावत हन, कहे पिता। ये में ते काबर ये में ते काबर का ये करन तोला होगे ना? कहे गुरुदेव, ये जंगल में हम अपन वनवास के दिन ला बितावत हन। तिहां आप काय करे बर आए हो? का करे बर आए हो? तो व्यास नारायण कहे, बेटा धर्मराज, हाँ। अरे 12 साल के तुंहर वनवास के दिन ह बीत गे। बीत गे बेटा। जो 1 साल के अज्ञातवास हे ना, हाँ। तेमे तुंहर मन के गुजारा कहाँ चलही? तिही ला बताए बर मैं हा आए हवं। काबर बेटा ये अज्ञातवास हे, जेमे तुमन ला छुप के रहे बर पड़ही। हाँ जी। यदि कोई तुमन ला गलती से पहचान डरही हस्तिनापुर के, वाह तो भाई। फिर से 12 साल के वनवास, अउ 1 साल के अज्ञातवास, अइसने 13 साल तुमन ला भटकते भटकते तुंहर जीवन बीत जाही। तेकर ले मैं तुमन ला साल भर बर सुरक्षित जगह बताए। वाह भैया। धर्मराज कहे, गुरुदेव आप हमला जगह बताए बर आए हो? हाँ। हाँ बेटा, मैं एकरे बर आए हूँ। तो बोले, कहाँ जा सकथन गुरुदेव? कोन हमला साल भर बर छुपा के रखही? हाँ। व्यास नारायण कहे, बेटा, ये एकमात्र जगह हे जेला मैं बताए बर आए हूँ। बतावत हूँ। कौन से जगह गुरुदेव? अरे नगर विराट मा। व्यास नारायण कहे, जाओ, जल्दी जाओ अउ नगर विराट में जाके सब कोई अपन अपन नाम ला छुपा के रख लो। छुपा के रखना हे। तो ये नाम छुपाने वाली बात सुन के धर्मराज कहे, गुरुदेव, हाँ जी। आप तो व्यास जी हो। हाँ। अब आपके मुंह से ये नाम छुपाने वाली बात शोभा नहीं देवय। शोभा नहीं दे गुरुदेव। मैं तो अपन जीवन में झूठ लबारी बोलेच नहीं। बोलेच नहीं हंव। नहीं गुरुदेव, ये काम ला मैं नहीं कर सकूं, मोला क्षमा कर दो। तो व्यास नारायण कहे, कोई बात नहीं बेटा। हाँ जी। अरे यदि तोला अपन नाव ला नहीं छुपाना हे, तो धर्मराज नहीं कहिके यदि कंक ऋषि बता देबे तो? बता देबे तो? धर्मराज कहे, कंक ऋषि? हाँ। मतलब मोर उपनाम जरूरी हे गुरुदेव? जरूरी हे। एकदम जरूरी हे बेटा। हाँ। काबर? तुंहर नाम ला छुपाए बिना तुंहर मन के काम नहीं बने। काम नहीं चले। काम बनाना हे त नाम ला छुपाए बर पड़ही। भजने हे। काय? समय देखते हुए में तहूँ ल हमन पूर्णिमा के चिल्लाथन त वही कथन। अउ तोर नाना चिल्लाथे त काबर वही नहीं कहस कहत हो? कथों तो सुनाथे त कथों नहीं सुनाथे। नहीं सुनाय नहीं भैया, ऊंच करके ऊंच कर। कैसे? कैसे? ये पूर्णिमा ऐसे कही नहीं, नहीं सुना तो के असन कर दे। अब ये गलारा बाई कही नहीं। हाँ? कैसे? मोला गलारा बाई कथे, तहन तोला गुलाबो कथे नहीं। कैसेट बदल गे का भजनी? ते जान ते बदले हस, मैं थोड़ी ना बदले। तोरो उपनाम जरूरी हे कहाथों गुलाबो। बहुत तोरो उपनाम जरूरी हे कहाथों गलारा बाई। कैसे? बोलिए वृंदावन बिहारी लाल की। ये मोहन के मुरलिया मधुबन में बाजे संगवारी। वृंदावन में बाजे संगवारी। कान्हा तोरी बंसुरिया, मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में बाजे संगवारी। मोहन के मुरलिया, मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में बाजे संगवारी। ये गिर कान्हा वृंदावन में बंसिया बजाएगा, बंसिया बजाएगा। ये गिर कान्हा ये गिर कान्हा वृंदावन में रास रचाएगा, रास रचाएगा। ये गिर कान्हा ग्वाला जन के दही ला खवाए, दही ला खवाए। अरे राधा के छैया, मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में नाचे संगवारी। मोहन के मुरलिया, मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में बाजे संगवारी, मधुबन में बाजे संगवारी। धर्मराज कहे, ठीक है गुरुदेव। ए भजनही। काय? वो तीरे तीर खड़े ते मन उसनेच खड़े रही, धुन बैठी हो। मोला तो टेंट वेंट ह उड़ाए झन कि उसने खड़े कस लाग। यहाँ ते बैठ जाओ ना गड़ी। एको झन ऊंच उधा पर जही का बक्सा। गोल भवन खड़े। जगह नहीं बनत, तिहन बिचारी मन कुछो कुछो बैठ गए। इति आ जाओ बहिनी हो, नहीं तिहारे पर जगह, इति आ जाओ। यहाँ दे जगह हे गा, यहाँ दे। इतिक जगह का कर बरी? बहुत अकन जगह हे, सब आ जाओ। उसने बैठे बर नहीं लागे। कतना बेले बैठे रहू? मोर अतका मोट तो एको झन नहीं दिखत भजनही, फेर कैसे जगह नहीं पूरा थे, कोन जन? त तोर बदला म चार चार झन बैठत ना एक जगह में। त कहाँ जगह पूरी? मैं कहा, कैसे जगह नहीं पूरा थे, एको झन मोर अतका पन नहीं दिखत, फेर कहा। बन जाही, बना के बैठ जाओ, जगह बना के। खड़े रहो, कोई मतलब के नहीं। तो धर्मराज कहे, ठीक है गुरुदेव, आप कहत हो तो मैं अपन नाम ला कृष्ण बता दूं। वाह भैया। झूठ लबारी नहीं होय। हाँ। मोरेच नाम हरे तेला बस बताऊं। वाह भाई। मैं कर लूं। कहिए, ये द्रौपदी के नाम का रहे गुरुदेव? अच्छा। व्यास नारायण कहे, बेटा, द्रौपदी के नाम ला द्रौपदी नहीं कहिके, नाम सैलेंद्री बता दे बेटा। नाम सैलेंद्री बता दे कहे लाला। तारा काम बन जाही काम। तारा काम बन जाही काम। कहाँ ना लगे हुआ मोर ना लगे काम। ध्यान नारायण वाला बोल लगे भाई। दादा नंदन वेद व्यास मोरे। द्रौपदी मैया अपन मने मन में हंसत रहे, ये सोच के कि मोर नाम द्रौपदी है। वाह भैया। अब व्यास नारायण जी कहते, तोर नाम ला सैलेंद्री रख दे। हाँ। बड़ा सुंदर नाम है कहते। द्रौपदी मने मन में हंसत रहे। अच्छा, ठीक। भीमसेन अब देखत रहे गुरुदेव कनी। बड़े भैया के नाम ला कंकरीसी कर दिस, द्रौपदी के नाम ला सैलेंद्री कर दिस, अब मोर का नाम रखिए? ए भजनही। काय? भोरहम झन रबे, जोर से गोड़ ल मत कचार देबे। हाँ, समझती नहीं क्या? जात ले कनिहा के जात ले हो जाएगी फिर समझ। पताल लोक चल देबे। पताल लोक चल देबे, झीक दी हनुमान बजरंग बली तोर गोड़। लस लस धक धक करने लगा कहा। कैसे करबो दई? तो भीमसेन रिहिस तेन देखत रहे गुर्री गुर्री गुरुदेव। वाह भैया। गुरुदेव कहे, बेटा तोर नाव काम ल बता दो ना, ते टेंशन मत ले। हाँ। मैं बता दूं। भीम कहे, का नाव रही गुरुदेव मोर, का काम करे लागी मोला? व्यास नारायण कहे, बेटा तोर नाम जयंत रसोईया रही। हाँ जी। जयंत ह तोर नाम रही, रसोईया तोर काम रही। काम रही। रसोईया मन के का काम रथे? अच्छा। का काम रथे? रहा, पीछू वाली मन, दीदी मन बता तो, का काम रथे रसोईया मन के? भजनही। बीच वाली मन, पीछू वाली मन। ए भजनही। काय? ओ मन आज नी गोठियान कहत तोर सन वो। काबर? त आजेच भर के ताय ओ। सुन ना। काबर? ओ मन गोठियाबो मतलब हमरे घर चल दिही दादा। नहीं जान दीदी हो, एकर बाद अउ दूसरा गांव जाना हे हमन ला। चार ठी गांव हे, काकरो घर नहीं जावन। उसन बर थोरे कहत हों। बर बिहाव नी होय, चल दिही का? कुछ भी। अब एतिक मन ला पूछते नहीं, चाय चाय गोठियातिस काबर? वो मन बइठे ल जाही त लेके जाबो कहाथे। पूछ के देख ले का? पूछ के देख ले। पूछ के देख भाई, नहीं पतियास। पूछ ना वो। का काम रथे भैया रसोईया मन के? वो देखे, शुरू होगे चार पांच झन के ऊपर। दुए झन तो, एतिक मन तो ज्यादा बताइस ओकर ले। एतिक मन दू झन बताथे, एतिक मन तो सरी अकन बता रहे ना दीदी हो। त ओतिक मन दू झन मन हा बिहाव नहीं होय, तिही मन हरे। भीम ला कहे बेटा, खाना बनाना तोरी काम नहीं लाला। खाना बनाना तोरी काम नहीं बेटा। ना मैं काम तोला दे देवा, तोला दे देवा कहे लाला। ना मैं काम तोला दे देवा, तोला दे देवा कहे लाला। ना मैं काम तोला दे देवा, तोला दे देवा कहे लाला। ना मैं काम तोला दे। भीम कहे मोला खाना बनाए बर लगही। हाँ बेटा, तोला खाना बनाए बर लगही। ठीक है, मैं कर लूँ। वैसे भी मोला आ जाथे खाना पीना बनाए बर, त मोला कोई परेशानी नहीं है। ठीक है भाई, मैं कर लूँ। हाँ जी। अर्जुन रहिस तेन दोनों हाथ ला जोड़ के कहे, गुरुदेव, मोर का नाम रही? का नाम रही? मोर नाम ला भी बता देतेव। अच्छा। मोर नाम ला बता देतेव, मोर काम ला बता देतेव गुरुदेव। तो अर्जुन ला कहे, बेटा, तोर नाम अउ काम हा तो देवलोक में तय होगे। देवलोक में तय होगे? हाँ, देवलोक में तय होगे। ना तो बिहने ले रही हिजड़ा के काम करबे। दादा, मैं हिजड़ा काम कैसे करूँ? भजनही। काय? प्रत्याशी मन ला पूछ ले, का का नाम हे तुहर मन के गा, अउ तुहर मन के छप्पा का हे तेला। निशान ला। हमन ला वोट देना नहीं हे ती। ले ना, तोर ला जोड़वा देबो, अभी 8 दिन में जुड़ जाही। दिन में जुड़ जाही, मैं ओती नहीं दे दूं वोट ला अपन गाँव करे। ओ दहन तो जुड़े जुड़ा हे भजनही तोर। जुड़े रहती त काबर कते नानी, मैं प्रचार करे बर नहीं जाते हूँ। जुड़ जाए रहती त। त अर्जुन कहे, गुरुदेव, मैं हिजड़ा काम कैसे करूँ? ये दे भैया। अर्जुन ला कहे, बेटा, त उहाँ जाके त गोदी माटी खने बर जा नहीं सकस। हाँ। करूँ कबे बता भाई, लगवा दूँ। नहीं गुरुदेव। त एकमात्र तोर बर काम हे, उहाँ जाके तोला नाच गाना करे बर लगही। करे बर लगही। नाच गाना सिखाए बर लगही। ए भजनही। काय? अर्जुन ला काबर किही? काबर किही? काबर वो देवलोक में गे रिही, बाण विद्या अस्त्र शस्त्र सीखे बर 5 साल ले रिहिस, अउ उर्वशी ह ओला भाए रिहिस भैया। अइसे सुंदर ओकर रूप ल देख के मगन हो गे रिहिस उर्वशी। सोचिस का, अर्जुन तोरी चेहरा, अर्जुन तोरी चेहरा, अर्जुन तोरी चेहरा, तोर चेहरा, आँखी मा झुलत। रात दिन तोर सुरता। बात हे भजनहिन, रोज दिन ओकर चेहरा आँखी म झुलत रहय। ओतको में अर्जुन ह ओला नापसंद कर दिस वो। नापसंद करिस नहीं। रोसी भड़क गे। भड़क गे, जा रे बैरी, पट ले मर जा कहिस नहीं, मरे ल पड़ जतिस। ओकर सेती जा, मैं तोल सराप देत हों, जा तोल नशा हो जाय किहिस। कइसे नशा हो जाय किहिस? कइसे? जा, एक साल बर हिजड़ा बन जा। अइसे सराप दिस बहिनी। त कहे, बेटा, ते उहाँ जाके नाच गाना करबे। नाच गाना करे बर पड़ही। ये काम ला तोला करे बर पड़ही। हाँ, हाँ। ठीक है गुरुदेव। कइसे करूँ गुरुदेव का आज्ञा ना माने बर तो पड़ही। अच्छा। ठीक है, मैं कर लूँ। नकुल सहदेव मन कहे, गुरुदेव, हमरो मन के नाम काम ला बता। नाम ला बता देव। नकुल ला कहे, बेटा, तोर नाम सैन्य ग्वाल बताबे ना। काम रही तोर गाय बइला चराए के। चराए के। सहदेव कहे, मैं, तोर नाम तत्रपाल रही। अउ काम रही तोर घोड़ा के घुड़सार में, घोड़ा मन ला दाना भूसा खवाना, साफ सफाई करना, ये काम ह तोर रही। तोर रही बेटा। ये पांचों छह झन के नाम ला जब बदल दिन, अउ धर्मराज कहे, गुरुदेव, हम विराटनगर में चले तो जाबो, जाबो। पर यदि राजा विराट हमला नौकरी में नहीं रखही तो? राखही ना बेटा, का व्यास नारायण कहे, बेटा, अइसन बातें नहीं है। अरे राजा विराट जरूर तुमन ला नौकरी में रखही, पर तुमन देरी मत लगाओ, जल्दी से जाओ। सदा तरोइया नकुला। सदा तरोइया नकुला। सदा जिए नकुला। सदा जिए नकुला। गुरुदेव कहे, बेटा, राजा विराट जरूर तुमन ला नौकरी में रखही, पर तुमन देरी मत लगाओ, जल्दी जाओ। वाह भैया। ठीक है गुरुदेव। प्रणाम करके निकलत रहे, गुरुदेव कहे, रुको, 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 एक ठो बात ला भुला गे रहेंव। का बात? अच्छा, का बात है जी? तो कहे, विराटनगर पहुंचे के पहिली तुमन ला सरोवर मिलही बेटा। सरोवर मिलही, तालाब मिलही। याद से वो सरोवर में सबके सब स्नान करके निकल जाओ। निकल जाहू। अब स्नान कर लूं मतलब अइसने नहीं भई, रगड़ घसर के नहा लेवा। सरोवर में उतर के अपन अपन आराध्य देव ला, हाँ। अपन इष्ट देव ला याद करके जब ओमे नहा के निकलहू ना, तो तोहर मन के रूप ह बदल जाही बेटा। अब याद से वो सरोवर में स्नान कर लूहू, काबर बिना रूप ला बदले जाहू, त हर आदमी तुमन ला जान डारही। जान डारही, पहचान कोई नहीं जे पांडव मन ला नहीं देखे, जे देवी द्रौपदी ला देखे। अउ तुमन ला देखही, त काकरो में अतना हिम्मत नहीं है कि पांडव मन ला नौकरी दिही। तेकर ले रूप ला बदल लूहू, तभी उहाँ जाहू बेटा। वाह भैया। नहीं तो तुम्हर विराटनगर में जाए कोई मतलब नहीं। ठीक है गुरुदेव, आप कहा तो हम यहू ला कर लेबो। व्यास नारायण जी के पांचों भाई संग में माता द्रौपदी प्रणाम करिस नानी, अउ प्रणाम करके निकल गे विराटनगर में जाए। नगर बर जाए बर। निकलिस तो द्रौपदी थोड़ा दूर में जाके कहे, रुको, रुको। का खंगे हो तो? मोर का खंगे कथे? अभी हमन जावत हन, सरोवर में जाबो त हमर मन के रूप बदलही। रूप बदलही, बहुत दूर हे। अउ सरोवर में पहुंचे के पहिली यदि हमन ला कोनो पहचान डरही तो? ये दे, जान डारे, पांचों पांडव मन ला सब झन जानत हे, पिनका पार के मन देख डारही त। कइसे बात करथस वो, कइसे पहचानही? कइसे नहीं पहचानही? यहाँ गंडीधारी, यहाँ गदाधारी, खड़ग तलवार धरे, अइसे रेंगत हो जान दे। त भीम कहे का करय? एक काम करो, ये अपन अस्त्र शस्त्र मन ला लुका के रख दो। लुकाओ। साल भर के बाद में जब आबो, त एमन ला वापिस लेके चले जाबो। भीम कहे बात ला ठीक कहा द्रौपदी। वाजिब बात भैया। माईलोगिन मन कर घलो दिमाग रथे। दिमाग रथे तभे त बाजार जाथे बड़े बड़े झोला धर के वो। अच्छा। दिमाग नहीं रथे ते घरे में नहीं रथे बिचारी मन ह। कतना बाजार, पूरा आधा बाजार ह माईलोगन मन के रथे। ओकर बर जाथे? त? ओकर बर थोड़ी ना जाथे। काबर जाथे? कम करवाए बर जाथे ओमन। का जाति ला? पैसा। कइसे? कहूँ 50 रुपया में हवे नहीं, 20 में देबे दे, 20 में देबे दे। तहन आखिरी में दुकान वाला नहीं सके, माईलोगिन मन से कोन हारी, नारी से जग हारी कथे नहीं, कोई नहीं सके। आखिरी में दुकान वाला कथे, ले दीदी, तोर नहीं, मोर नहीं, 25 में ले ले कथे। कहीं यहाँ बिके नहीं। कुल मिला के दुकान वाला के नुकसान करवा देथे। बहुत दिमाग के चिकाबो। नहीं, गलत सलत थोरे भाई, कम करा के लेथे, तहू दिमाग के चिका। अच्छा। हाँ। त ते कइसे जतकी कही ततकी में ले लेबे, तोर घर वाला बोल देबे ते। घाटा में। ये तब सामने वाला भी खरीद के लावत हे, जेकर कर ले हम कुछ खरीदत हन, हाँ। त वो बेचारा ल बोझ देबो का इसने? अइसे का? तोर नाना सब्जी वाला, तेकर सेती सब्जी डहन गोठियात होते। तोर नाना दुकान वाला, तेकर सेती सामान डहन गोठियात होते। अइसे कर बेटा, सब तनी गोठिया ला। अच्छा, बने ठोके ठोक में बेचन तहन बने पैसा वाली हो जान का? नहीं कहत हँव भाई। त फिर? बस बतावत हँव। अब ले त हमन आथन, हमन ला कोनो छोड़ाथे त? आई। अखरथे नहीं। अखरथे। हाँ, तब कइसे? त वहू दुकान वाला मन ला लागत होही। अपन अपन बर सब झन ला लागथे भाई। लेवइया कही दू पैसा कम कर देतिस कही, देवइया कही दू पैसा बढ़ा देतिस कही। एक बात तो रथे, फेर माईलोगिन मन थोड़ा अलकरहट टाइप के आधा ल कम करवा देथे पूरा पैसा। एला मैं कहूँ अतना म दे मतलब दे, नहीं त चल या, ओकर त 20 रुपया म देथे, हमन तोर कर लेबो कही, कहाँ सरी दिले तोरेच कर लेथन कही, भले पहली बार आए रही त बोले। 4 महीना होगे तोरेच कर ले फैंसी सामान लेवत, तिहां ले ते नहीं देस, अइसने करथस। बेचारा दुकान वाला पहली बार, ठेला वाला नहीं आथे, पहली बार लाए रही त भूल कही दी, तोरेच कर ले लेथन। वाह रे माईलोगिन कथे तहां। ए दीदी हो, ए माईलोगन नहीं बने, तेकर सेती हमर मन के धनिया ल बोंद का हो। वाह रे माईलोगिन, वाह रे। मैं नहीं कहत भाई, कथे उसने। ते नहीं बने हस, तेकर सेती भजनहिन। देख ना, ओल्हा जोत के बो देथे हमर। तब गलत कहा दीदी हो, बने कहा नहीं नोनी। बने कहा। वाह, एमन काला जानी हाव कहा। सही कहा थे, सही कहा थे, कहा थे। पूरे संगवारी एकर सेती हाव कहा तो तुमन। अब हमर मन के कतका बुतल बनाथे, माईलोगिन मन अइसे करथे, माईलोगिन मन अइसे करथे, माईलोगिन मन अइसे करथे। नहीं करवास का बता। हमन तो नहीं कहा था, तोर असन पढ़इया लइका मन बड़े बड़े खपरा खपरा मोबाइल ल धरथे। समझती नहीं, बात करती रहती थी। भाई, ते केहेस तब केहे हों। अब मोबाइल के जमाना हे, सरी संसार धरत होला। गेदा लइका धरथे होला तो। त हमर अतका जोड़ के मन नहीं धरे, बड़े बड़े खपरा सास। जियो धरथस नहीं। कहीं नान नान ला धर देथन, भले भले बोचक जाथे, किसने ला धरथन नान नान ला। बड़े बड़े नहीं धरन, वो टच मा चला। बने करथस। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। रामे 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 रामायण भैया। रामे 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 रामायण भाई। ये रामे के भजन गुण गावत गा। रामे के भजन गुण गावत गा। रामे के भजन गुण गावत गा। बोलिए बांके बिहारी लाल की जय। भुखा गे बेचारी मन। सब झन ला जयकारा लगाना हे, ठीक हे? बोले सियावर रामचंद्र की जय। बोले हनुमत लाल महाराज की जय। ये भजनहिन। काय? एती हाथ उठाए बर थोड़ा से कहीं कुछ पहिने हे का लागे। एतिक मन कहीं कुछ पहिन डारे का, वो नहीं उठा सकत हे। कोन जाने? एतिक मन सोना चांदी पहिने, तेतिक मन लोहा लोहा पहिने कस लागत हे। सब झन ला हाथ उठाना हे भाई। जयकारा लगाए बर सब ला हाथ उठाना हे। बात के बात हे, माईलोगन मन चूड़ी पहिनथे, तिसने कोनो छोकरा पीरा मन पहिने रहतिस त यहाँ करके हाथ ओरम जातिस का। ये दतकापन करतिस नहीं, ये कर ओरम जातिस। मोला लागथे, देख ना भाई, नान नान भगवान हाथ नहीं दे मोर ददा हो, ये तो अइसे करे के नो हे, अइसे करो। ये दे, मोर नहीं, 1.5 फुट हे मोर हाथ हा, ते मैं अतका ऊंच के टांगा तो तुहर मन लंबा लंबा हे। तुमन अइसे मत सोचो मोर ददा, इकरे संगवारी तिही डहान के मन उठाई। सब ला दोनों हाथ उठा के जयकारा लगाना है, ठीक? बोलिए बांके बिहारी लाल की जय। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। अइसे सुरता रखे रहो, भूलो। सीताराम सीताराम गाइए। सीताराम सीताराम गाइए, गाइए। सीताराम। गाइए गाइए कहत हन, त वो डहन खड़े ते मन चना बूट खाइए कहत। त ये बात अच्छा लागथे का? एक कन छोड़ देतिन, अउ बजा लेतिन। एक कन छोड़ देव नानी बर कहत हे। उसने कहत का? उसने तो कहत हो। एक कनिक छोड़ देतिस, एकर बर चना बूट ला तहन खा लेतिस। वाह, मोर बनी कहा वो। भुइयां मढ़ा दे, ओकर बाद ऐसे ताली बजाए के बाद में, ओकर बाद में हमर कथा शुरू रही, खावत रही ओमन। अच्छा। भजन के बेरा नहीं खाना हे का? तब भजन के बेर मत खाओ दाई हो, ओकर बाद में भले खा लू। त लइका मन ला खात देखते नहीं कहते मैं हा। सियान मन घलो एक दू ठन ला अइसे टप ले टोरत अउ डारत मुंह डाहन। देख पारे हो का करबे, आँखी ह चालीसा लग गे तभो थोड़ा से हल्का से पतला से दिखथे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। मीरा के राधे श्याम आइए, आइए। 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 तुलसी के राजा राम गाइए, गाइए। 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 सबरी के सीताराम गाइए, गाइए। सबरी के सीताराम गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए, गाइए। सीताराम, सीताराम गाइए। बोल राजा रामचंद्र की जय। ये ना नहीं। हाँ जी। सबके नाम अउ रूप बदल के रहे। अच्छा। अउ निकले विराट नगर में जाए बर। जावत हे। अस्त्र शस्त्र मन ला बांधिस अउ बांध के पेड़ में टांगिस। टांगे हे। टांगिस त फेर कहत रहे भीम कहे, "रुको जी, बड़ जल्दी हो गे तुमन।" रुकवा दिस भीमसेन अउ चले गे शमशान घाट में। अच्छा। जाके शमशान घाट ले सैकड़ों मुर्दा धर के ले आनिस। सैकड़ों मुर्दा लाने हे। अउ लान के उही पेड़ में टांग दिस। टांगे हे। धर्मराज कहथे, "कइसे करथस मजला?" भीम कहे, "भइया, कहूँ ये अस्त्र शस्त्र मन अइसने साल भर बर टांगबो कहिके छोड़बो ना।" हाँ। साल भर कथा 2 दिन नइ बाँचही, तुरंत गायब हो जाही। पर कहूँ एकर मुर्दा रहे नहीं ना, त साल भर ले 2 साल घलो टिक जाही। ये दे भइया। तेकर गाना टांगे भइया। तहूँ ठीक करे भाई। ठीक करे किहिस, फिर निकल गे नानी विराट नगर में जाए बर। द्रौपदी कहे, "हमन सही रस्ता म तो रेंगत हन ना?" हाँ। भीम कहे, "द्रौपदी, मोला तो अंते कस लागथे।" वाह भइया। नगर विराट नहीं, ओकर पूछी ह दिखतिस। अरे पूछी का सबो दिखही, पहुंचबे तब तो। रेंगत रहे द्रौपदी बिचारी। सरी बेरा होगे रेंगत, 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 दिमाग खराब होना चाहिए। अउ थोड़ा दूर चलिस, तब वही सरोवर मिले जेकर बारे में व्यास नारायण जी बताए रहिस। अर्जुन कहे, "भइया, उही सरोवर कस लागत जेकर बारे में गुरुदेव बताए रहिस।" बताए हे। धर्मराज कहे, "भाई, महूँ ल वइसने लागत हे।" सब एक एक करके स्नान करके निकले बर लगे रहे ना। निकले बर लगे भइया। धर्मराज उतर गे सरोवर में। अउ याद करिस अपन पिता यमराज। हाँ। अइसे आंय बांय गोठियाथे कि मत कहो भाई। यमराज, धर्मराज यमराज के वरदानी पुत्र हरे युधिष्ठिर। वाह भइया। अउ उही धर्मराज यमराज के नाम में युधिष्ठिर के नाम भी धर्मराज पड़े। अउ यमराज ला याद करके जब धर्मराज नहा के निकलिस ना, मार ओकर रूप बदल गे रहे। बदल गे कंक ऋषि बराबर। जइसे ओला नाम दे रहिस कंक ऋषि, वइसने ऋषि मुनि मन बराबर बाल बड़े बड़े दाढ़ी में। दाढ़ी में क्या हो गे भइया? धर्मराज बाहर निकल गे। भीमसेन उतर गे सरोवर में, याद करिस अपन पिता पवन देव ला। वाह भइया। अउ जब भीम स्नान करके निकलिस, त ओकरो रूप बदल गे। अब रसोइया काम मिले रहिस, अलग से चिन्ह डरते हो, देखते हो, खाना बनइया हरे। अलग से पहचान आ जाथे, काबर कतनो झन मन ह। एक तो बड़ भारी शरीर, बड़े जान मेछा, अउ गाल में मासा, करिया कलर के। बहुत झन ला देखे मैं खाना बनइया मन अइसने च रहे रथे। अउ मार चिक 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 बरत रथे, ओकर हाथ गोड़ ह तो आगी नइ बरत रहय भाई, चमकत रथे। अब वो तेल कि पसीना हे, तेला तुही मन जाने। सब्जी बनाए बर देत होही घर वाला मन, ते मन पहिली चुपर लेत होही ते। आगी कर रही तनी चिक चिक आही वो पसीना के मारे। आजकल गैस के जमाना में वो। गैस कर रही तभो ल गरम रथे हो। रोटी भजिया रांधी तनी बिचारा झांझ पेलत रही त। रोटी भजिया रांधथे तेमे? त। अच्छा। त भीमसेन के रूप बदल के भीमसेन आगे बाहर। अर्जुन उतरिस सरोवर में, याद करिस अपन पिता इंद्रदेव ला। वाह भइया। अउ जब अर्जुन स्नान करके निकलिस नानी, त ओते देखते रहि जाते। देखते रहि जाते। अइसन सुंदर दिखत रहे द्रौपदी, कहे, "बाप रे बाप।" हाँ। कोन तोला द्रौपदी, कोन तोला अर्जुन हे कही। कही। अइसन सुंदर दिखत रहे अर्जुन, हाँ, सब के सब देखत रहे। अर्जुन के समझ नहीं आत रहे तो। हाँ। द्रौपदी से भी ज्यादा सुंदर दिखत रहे। ए दे, अर्धनारेश्वर। बाकी जन मन के तो बस नाम ल बदले रहिस। अर्जुन ला तो पुरुष से सीधा अर्धनारेश्वर बना दे रहिस। बना दे रहिस भैया। तो हरकत घलो हो गे अर्जुन के वइसने। बाकी जन मन तो जइसने तइसने, फेर अर्जुन ह बाहर निकलिस, द्रौपदी देखत रहे मार, बाप रे बाप, बाप रे बाप कहा। अउ लव देख के कइसे कहे, कइसे या द्रौपदी, कइसे दिखत हो या, बने दिखत नहीं दाई, एको कनिक लिपस्टिक तो कम नहीं होगे। द्रौपदी कहे, नहीं होय दाई, बने दिखत हस। रानी मुखर्जी फैल, ऐश्वर्या राय फैल, अतका सुंदर गजरा लगा हे, का कथे? का कथे? झमक ले लुगरा पहिर के आई, देखा तो भैया मैं लइके आई। झमक ले लुगरा पहिर के आई, देखा तो भैया मैं लइके आई। कान म झुमका या पानी निचोड़ी निचोड़ी पहिर के आई। झमक ले लुगरा पहिर के आई हो, देखा तो भैया मैं लइके आई हो। मार निकल के मटकत रहे अर्जुन। बड़े जान टिकली। अच्छा। तब वो अउ? गजरा लगा हे, रेंगत हे, एती रे एती मटकत हे। मार निकल के बाहर। वाह भैया। कहे द्रौपदी बने दिखत नहीं हे। हाँ। बने दिखत हे। सब के रूप बदल गे अर्जुन, माता द्रौपदी, नकुल सहदेव, सब कोई स्नान करके निकलिस, सब के रूप बदल गे। अब रूप बदलिस तो पहुंच गे विराट नगर में। अब विराट नगर में पहुंच के सब गली गली, गली गली गुहार लगाए, अरे कोई नौकर लगा लो, कोई चाकरी करे बर रख लो, कोई तो दासी बना लो। कोई नौकरी नहीं रखे। धर्मराज कहे कोई पंडिती करे बर रख लेते। रख लेते ते बहुत बढ़िया बात हे। अब राजा हरे, राजा काकरो घर में झाड़ू लगइया तो फबे नहीं। फबे नहीं। अब पूजा पाठ ला चाहे राजा रहे चाहे प्रजा, हर कोई कर सके। वाजिब बात हे भैया। तेकर सेती कहत रहे, कोई यदि मोला पंडिती करे बर रख लेतिस तो बने बने। हाँ। तो कोन रखत हे? कोई के कोई नौकरी नहीं देवत हे। मार चिल्लावत रहे पांचों भाई, तुंहर डेहरी के रखवार। ये ना नहीं। हाँ। मार पहुंच के सब गुहार लगात रहे, पर कोई नौकरी नहीं देवत। अउ जब कोई के कोई नौकरी नहीं देत रहिस। भजने ही। काय? माइक वाला कइसन सुतथे दाई? नींद पूरा नहीं होय होही वो। कइसे करबे बहिनी? कोन जानी? मुड़का ल गड़िया दे वो। ओही चलत कहत हे, नींद पूरा नहीं होय होही तेकर सेती। तो सबके रूप बदल गे। हाँ। अउ सब चिल्लावत रहे। वाह भैया। पर कोई जब नौकरी नहीं दिस, तो पहुंच गे राजा विराट के महल के बाहर। वाह। अउ राजा के दरबार के बाहर खड़े होके गुहार लगाए, महाराज, हाँ। हम आपके नगर में बड़ा आस लेके आए हैं। आस लेके आए हैं। कि हमला कोई नौकरी मिल जाही, पर हमला कोई नौकरी नहीं दिस महाराज। आपके पास में हम उही उम्मीद से आए हैं, यदि हमला कोई नौकरी मिल जातिस तो अच्छा हो जातिस। वाह भैया। कोई तो नौकरी दे दो महाराज। राजा विराट ये बात ला सुन लेतिस। आके देखे तो पांडव मन खड़े रहे। अब वो तो नहीं जानत पांडव हरे कहिके। हाँ। पर कोई तो हरे। कहे महाराज, आप मन भटकत कइसे हो? तो धर्मराज कहे महाराज, तोला का सुनावंव अपन मैं कहानी। तोला का सुनावंव अपन मैं कहानी। तोला का सुनावंव अपन मैं कहानी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। फेर भुला गे वो। हेलो, क्षमा चाहूंगा। हमारे बीच अतिथियों का आगमन हुआ है और अतिथियों को अन्य जगह भी जाना है। तो आइए, सीधे सीधे मैं निवेदन कर दूं, भाई प्रशांत कोड़ापी जी, आपसे निवेदन। धर्मराज कहे, महाराज, हमन अपन दुख ला का बतावन? 12 बरस के वनवास पांडव मन के संग में हमन बिताएन, पर एक साल के जब ओमन ला अज्ञातवास काटे बर होगे ना, हाँ जी। त हमन ला अपन संग में लेगे बर इनकार कर दिन महाराज। इनकार करे हे महाराज। हमन साल भर बर कहाँ जातेन कहिके आपके पास में आए हन। अउ बड़ा उम्मीद से आए हन महाराज, हाँ। यदि हमला कोई नौकरी देते तो अच्छा हो जातिस। अच्छा हो जातिस। साल भर बर हम कहाँ जाबो? हर काम कर लेथन महाराज, कोई शिकायत के मौका नहीं देवन हम। पर दया करके कोई तो नौकरी दे दो हमला। राजा विराट सुने, कहे, नौकरी चाहिए? हाँ महाराज। पांडव के दास हो? हाँ महाराज। परिचय बताओ, अपन नाम काम ला बताओ। वाह भैया। धर्मराज कहे, महाराज, मैं धर्मराज के एकदम 24 घंटा आगू पीछू घुमैया, मनोरंजन टाइम पास बर चौसर पासर खेलत रहिथंव। ये काम मोर रिहिस महाराज। अच्छा, ये कोन हे? महाराज, ये देवी द्रौपदी के दासी हे, येकर नाव सलेंद्री हे। अच्छा, त नौकरी में लगहू? हाँ, लगबो ना महाराज। अउ दाम? दाम कुछ नहीं चाहिए महाराज, केवल पेट भर भोजन अउ अंग भर कपड़ा में हम साल भर के लिए आपके पास में नौकरी करेंगे। राजा कहे, अच्छा, लग जाओ भाई नौकरी में। भीम ला कहे, तैं कोन अस बाबू? भीम कहे, महाराज, मोला जयंत रसोइया कथे। कथे भैया। बहुत अच्छा रसोइया हरों महाराज मैं। उहाँ जब खाना बनाओं ना, तो बाकी राजा महाराजा मन खा खूब प्रशंसा करे मोर खाना। करत हे। बहुत प्रशंसा करे महाराज, मैं बहुत अच्छा रसोइया हूँ। अच्छा, अर्जुन ला कहे, तैं कोन अस? हाँ। त अर्जुन के रूप बदले हे, नाम बदले हे, काम बदले हे। राजा तो बस पूछिस हे कि तैं कोन अस, जतना गोठियावत नहीं हे, तेकर ले ज्यादा मटकत हे अर्जुन। ये दे भाई। कहे महाराज, मोला बृहन्नला कथे महाराज, मैं ना लइका मन ला नाच गाना सिखाथों, नचाए गवाए में कोई कमी नहीं छोड़ों महाराज, बहुत अच्छा नाचथों गाथों। अच्छा, त नौकरी में लगहू? हाँ, लगबो ना महाराज। अउ दाम का लूहू? कुछ नहीं महाराज, केवल पेट भर भोजन अउ अंग भर कपड़ा में हम साल भर के लिए नौकरी करबो। ये दे भैया। अच्छा, लग जाओ नौकरी में। नकुल सहदेव मन ला कहे, तुमन कोन बाबू? हाँ। नकुल कहे, महाराज, मोला सैन्य ग्वाल कथे। कथे। मैं धर्मराज के देश में रहत रहेंव, अउ ओकरे मन के गाय बइला चरावत रहेंव। चरावत रहेंव भैया। चराए में मैं बिल्कुल टाइम बाय टाइम महाराज, मोर से थोड़ा से भी अरक फरक पड़े नहीं। अच्छा। काबर मैं टाइम में निकाल देथों, टाइम में ओइला देथों। ये काम। सहदेव कहे, मोला तंत्रपाल कथे महाराज, अउ काम रथे मोर घोड़ा के घुड़सार में। वाह। घोड़ा मन ला दाना भूसा खवाना, साफ सफाई करना, अउ जेन जरा से भी कायरपना करिस ना, तेला मार मार के सायर कर देथों। सायर करना। कनो सायर रथे, तेला कायर घलो कर देथों महाराज। ये काम हे मोर। अच्छा, त नौकरी में लगहू? हाँ, लगबो ना महाराज। अउ दाम का लूहू? कुछ नहीं, केवल पेट भर भोजन अउ अंग भर कपड़े में हम साल भर के लिए आपके पास नौकरी। वाह भैया। राजा विराट बड़ा खुश हो गे। सब झन ला नौकरी में रख लिस, कहे, धन हमर भाग कि पांडव के नौकर मन ला, पांडव के दास दासी मन ला हम अपन पास में नौकरी देवत हन। रखे हन। सब झन ला नौकरी में रख लिस, सब कोई अपन अपन काम में लगे रहे। काम में लगे हे भैया। धर्मराज जइसे अपन बर बता रिहिस, वइसने राजा विराट के आगू पीछू घूमे चालू करे। घूमे चालू करे हे। माता द्रौपदी रिहिस ना, ते रानी सुदेशना, राजा विराट के धर्मपत्नी। रानी सुदेशना के बाल बनाना, मुकुट लगाना, श्रृंगार करना, अउ बड़ा प्रेम के साथ ले जाके दरबार तक के छोड़ना। छोड़ना। ये काम ला माता द्रौपदी करत हे। करत हे भैया। भीमसेन तो रसोई खोली में घुसे सही ना नहीं। खाना तो डट के बनावे, पर ओतके डट के खावे, तो देखइया नौकर मन जरजरा जाय। ये रे भाई। बाप रे बाप। ये कर पेट ह कोटना नहीं होय। हाँ। ये कढ़ाई साग में अटिया के बैठथे, एक बाट लोही दार, पूरा खा के तैयारी करथे। ये कहूँ साल दू साल अटिक गई ना, त नगर विराट के तो धज्जी छुड़ा दिही। सब नौकर मन किटिर पिटिर तो करत रहे ना। करत हे भैया। काबर? भीमसेन के खाना के अंदाजा कोई नहीं। अंदाजा कोई नहीं। कारण भीमसेन अपन मन के खाना खा दिस ना, तो कई हंडी भात लेके झन खा देतिस। खावे। बोला, वहू का करी बेचारा। छोटे छोटे रही तब के सराप मिले रहिस। हाँ। पांडव मन छोटे रही त कुंती मैया व्रत करे रहिस। हाँ जी। अउ व्रत करी त साधु मन ला बुलाइस भोजन करे बर। करे बर। आके मार साधु महात्मा मन बैठे रहे भोजन करे बर। हाँ। कुंती मैया सब ला 56 भोग परोसिस। परोसे हे। हमन तो साधु हरे का, बिना भगवान ला भोग लगाए खातिस नहीं। जैसे ही माता कुंती भोजन परोस के गिस, सबके सब आँखी ला बंद करे, हाथ ला जोड़ के भोग लगाथे, प्रभु मेरे राम आए, भगवान आए, मेरे भोजन को भोग। मेरे राम आए, भगवान आए, मेरे भोजन को भोग लगाए जाए। सुंदर भोग लगावत रहे। भीमसेन देखत, मोर माई मन ला अच्छा अच्छा काय परोसे, मन बैठे बैठे सुतत। ये मन नहीं खात त का होत, मैं खा देथों कहे। अब जाके सबके थाली में छप्पन भोग परसाए गा। हाँ जी। काकरो में ले हलवा, काकरो थाली में ले पूड़ी निकालिस, दुरिहा में जाके खाए बर लगे। खाए बर लगे। साधु मन आँखी खोले त खाना निकले। ये मन कहत भगवान भोग लगा के, वो तनी भीमसेन भोग लगावत हे। पता नहीं हे। कई दिन ले अइसने चलिस, साधु मन आए, कुंती मैया भोजन परोसे, भीमसेन जूठा करे, मन खाए हो जाए। पर एक दिन एक झन महाराज सोचे, जब भगवान आथे, भोग लगाथे, त हमला दर्शन काबर नहीं? काबर नहीं दे? कुछ भी हो जाए, आज तो मैं ओकर दर्शन करके रहूं। कुछ भी हो जाए, मैं आज दर्शन करके रहूं भगवान के। फेर आके बैठिस, फेर भोजन परोसिस कुंती मैया। हाँ। एक झन साधु बस आँखी ल बंद नहीं करे, बाकी सब फेर आँखी ल बंद करके भोग लगाथे, कन्हैया मेरे राम आए, भगवान आए, मेरे भोजन को भोग लगाए जाए। मेरे राम आए, भगवान आए, मेरे भोजन को भोग लगाए जाए। बाकी झन आँखी ल मूंदे रहे, एक झन साधु महात्मा आँखी ल नहीं बंद करे। भीमसेन भोजन निकालत निकालत जब साधु कर पहुंचिस, जे आँखी खुल्ला रखे हे, भीम ला देख के खाना निकालत हे। देख के तो क्रोध में होके खड़े होके कहे, दुष्ट बालक, अरे तोर माँ हमला भोजन करे बर बुलाथे, अउ तैं हमला अपन जूठा भोजन लगावत हस। मैं तोला श्राप देवत हूँ कि आज के बाद कभी तोर पेट नहीं भरे। पेट नहीं भरे भैया। कुंती मैया सुनिस तो दौड़ के आगे, वो आके क्षमा मांगे बर लगे, महाराज, मोर बेटा ला क्षमा कर दो महाराज। क्षमा कर दे महाराज। अनजाने में एकर से गलती हो गई। गलती हो गई। जानबूझ के नहीं करे महाराज, मोर बेटा ला क्षमा कर दो। क्षमा कर दे। अभी तो अतना छोटे हे महाराज, अभी एला अइसन श्राप दे दूं तो अपन जीवन में का करही? मोर बेटा ला क्षमा कर दो महाराज। माँ के ममता इतना कोमल हे संसार में ना, कतको झगड़ा लड़ाई होत रही, माँ मन जही, झन मारो बेटा, इसने काबर झगड़ा होत हो बेटा हो? अतकीच कन हो दाई मन कहि दिही नी, कतनो गंदा गाली देत रही, तहू ह समझ जही, कइसे कही, दाई गारी देत जी, दाई एक कन चुप कराथे, चुप तो रहा, एक कन तो समझे करो यार, कइसे करथो? अतका माँ के ममता अउ माँ के वाणी अतना सुंदर कोमल हे, मिठास हे, गुड़ के समान। का कथे? कहे कुंती मैया, साधु महाराज। हाँ जी। क्षमा करो बाबा एला, क्षमा करो भैया। क्षमा करो बाबा एला, क्षमा करो भैया। महाराज, मोर बेटा ला क्षमा कर दो महाराज, अनजाने में अइसन गलती होए, जानबूझ के नहीं करे महाराज। अब वो बालक हरे, एकर बर अइसन श्राप दे दूँ तो अपन जीवन भर में का करही महाराज। मैं आपसे क्षमा मांगत हूँ, पर आप मोर बेटा ला अतेक बड़ के सजा मत दो महाराज। मोर बेटा ला श्राप मत दो महाराज। मैं आप मन से निवेदन करत हूँ, मोर बेटा भीमसेन के गलती ला क्षमा कर दो। एकर बाद फिर से कभू अइसन गलती नहीं होय महाराज, पर ये बार एकर गलती ला क्षमा कर दो। मैं आपसे क्षमा मांगत हूँ महाराज, मोर बेटा ला क्षमा कर दो। अबोध बालक हे महाराज, लइका मन तो खुदे भगवान के स्वरूप होथे। अब आप भी तो उही भगवान ला भोग लगावत हो महाराज। हाँ जी। इही ला समझ के कम से कम मोर बेटा के गलती ला क्षमा कर दो। दया करो महाराज, मोर बेटा ला क्षमा कर दो। कहना लगे वो बोलना लगे, कल्पना लगे बोलना लगे, मोर बेटा ला कहे क्षमा मांगत हे भाई। कुंती मैया क्षमा मांगे बर लगे, दोनों हाथ ला जोड़ के रोवत रहे, मोर बेटा ला क्षमा कर दो महाराज। हाँ जी। अतेक बड़ के सजा मत दो। छोटे से हे, अपन जीवन एकर का करही महाराज? का करही महाराज? कुंती मैया बार बार जब क्षमा मांगे, हाँ जी। महतारी के ममता तो अइसन चीज हरे कि पहाड़ ला घलो पिघला दे। वाजिब बात हे, ओकरे सेती माँ के ममता महान के हे भैया। अउ तो साधु हरे नानी। हाँ जी। कहे बेटी, मैं अपन श्राप ला वापिस तो नहीं ले सकूं, पर एमे मैं सुधार कर देवत हूँ। काबर धनुष के निकले बाण अउ साधु के जबान कभी खाली नहीं। खाली नहीं होय बेटी। अउ साधु कई बात नहीं भैया। वाह भाई। दाई ददा मन के घलो जबान लगथे। अच्छा कहाय, चाहे कुछ गलत ला कहाय। वाह पर कोई दाई ददा अपन लइका बर गलत बात ला तो नहीं सोचे। नहीं सोचे। हमेशा अच्छा बात ला कथे। पर जिहाँ दाई ददा मन के दिल ला ओकर लइका मन दुखाथे ना, त वो मन नहीं बोले। अंतस ले जो निकलथे ओकर, ते ह लगथे बददुआ ओमन ला। वाह भैया। अउ अइसे महतारी बाप मन के बददुआ लगथे, त लइका मन ला संभालना मुश्किल हो जाथे। एकरे सेती कथे दाई ददा मन ला कभू तकलीफ नहीं देना चाहिए। नहीं देना चाहिए भैया। काकरो जुबान लगे त मत लगे, ओकर मन के जरूर लगथे। हाँ जी। कुंती मैया महतारी अइसन हरे, जे जब बचाए में आही ना, तो ये संसार में भगवान भी ओला कुछ नहीं कर सके। नहीं कर सके। अउ मारे में आही तो भगवान भी ओला बचा नहीं सके। अइसे रथे। तो कुंती मैया क्षमा मांगे लगे। हाँ। क्षमा मांगिस तो साधु महाराज क्षमा कर दिस, कहे बेटी। हाँ जी। मैं अपन श्राप में सुधार कर देवत हूँ। सुधार करत हूँ दाई वो। यदि अपन हाथ से पांच कौर भोजन तोर बेटा ला खवा देबे ना, त एकर पेट भर जाही, नहीं त एकर पेट नहीं भरे। कुंती मैया धन्यवाद करे, महाराज। आओ। आप मोर बेटा ला क्षमा करे हो, आपके बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद हे। मोर बेटा ला क्षमा कर दे महाराज। वाह भैया। यदि आप नहीं क्षमा कर रहते हो, तो कोन जनी भीमसेन के का होही। का हो जाही? साधु महाराज कहे, बेटी, मैं एला एकर कारण नहीं, तोर कारण क्षमा करे हंव। तैं मोर पास में निवेदन करे हस। हाँ। अब कोई महतारी ला कइसे कोई मना कर सकथे? महतारी के ममता तो महान होथे। महान हे। माँ अइसन हरे कि कभू अपन लइका ला तकलीफ में नहीं देख सके। नहीं देख सके। लोग लइका मन भले भुला जाथे अपन दाई ददा ला, फेर दाई ददा मन कभू अपन संतान ला नहीं भुलाय। नहीं भुलाय। अरे औलाद ये भुला जाथे, हमर माँ बाप हमला पैदा करे हे, कतना दुख तकलीफ मुश्किल से पाल पोस के बड़े करथे। बड़े करे हे। हर घर के स्थिति एक समान नहीं रहय, हर घर गरीब नहीं रहय, हर घर अमीर नहीं रहय, पर ठीक ठाक हे तब तो बने हे, अउ गरीब हे तब भी से अपन शक्ति ना होते हुए भी लइका मन के हर इच्छा ल पूरा करे के कोशिश करथे। वाह भैया। दाई ददा मन। अब आजकल तो इसने जमाना नहीं हे, पहले के समय में जब अकाल पड़त रहिस हे, खाना पीना बर सब तरसे, त महतारी मन एक घांव खातिस, दाई ददा मन एक बार खातिस, लइका ल दू बार खवातिस। पर लइका मन उही मन बड़े होके कथे, का करे हस हमर मन बर? हाँ, का बनाए हस? अतना सब करे तेन म नहीं दिखे। ले ना का होही, मोर हिस्सा ल दे दे, बेच के दे दूँ तोर पैसा ला, तोर चुका जाही। अत्ता बड़े करे त महूँ हिस्सा चाहिए। ये दे भैया। हिस्सा दे दे मोर, तहाँ मैं तोर बेच के चुका दूँ। कतना खर्चा करे हस, मैं सब ला दे दूँ। अच्छा। जीवन ला, पूरा अपन जीवन ला दे दिस, तेला नहीं देखत। नहीं देखत हे भैया। बदला चुका यार, तहूँ दे दे अपन जीवन ला पूरा दाई ददा मन ला। बड़े हो जाथे लइका मन हा, अउ जे समय में दाई ददा मन ला जरूरत रहिथे ना, उही समय में ओकर साथ ला छोड़ देथे। साथ ला छोड़ दे भैया। कते समय में जरूरत रहिथे? बुढ़ापा में। अब बुढ़ापा में ही छोड़ देथे। काबर महतारी मन के, अब काय सोच के करथे तेला मैं नहीं जानों भाई, मैं फेर अक्सर सुने हों, बेटा मन के बिहाव इही सोच के करथे, अब बहू लानबो गा, एकनिक सुख करबो, इही सोच के करथे। फेर कोन जनी भाई का गोदी माटी अलकरहा रोज के रोज खने जात रहिथे। ना बहू आही तेला खेत भेजना नहीं हे, खाना च बना के रांधना हे, देना हे बस। अतनीच ला सुख करबो कहिके बिचारी मन बहू लानथे। बहू आथे 2 महीना, 4 महीना होत कहाथे, "देख, ये घर में एक तो मैं रहूं, नहीं तो दाई ददा मन रही।" अब बेटा अपन घर वाली थोड़ी ना समझावत हे, दाई ददा निकाल देवत, नहीं तो अपन मन निकल जावत। अरे अतना कन घर हे, घर के कमी थोड़ी ना हे, कोनो जगह रह लेबो। अब कहूँ घर में हवे त एक संग नहीं रह सकत, अलग। मैं नहीं रांधों, मैं नहीं रांधों, कर मन बर, मैं नहीं रांध के दे सकत। दू झन सियान सियानिन मन के खाना ज्यादा हो जाथे बहू बर। लइका मन बर, अपन लइका मन बर रांधथे, ओतनी ओकरो बर रांध देतिस। सियान हो जाथे, वइसे ले सियान मन के खाना कम हो जाथे। हाँ जी। ओकरो मन बर रांध देथे, मैं नहीं रांधूं कर मन। दू झन के खाना, बर्तन, कपड़ा ज्यादा हो जाथे ओमन। नहीं कर सके, अलग रही। अब अपन मन नहीं जाए, नहीं जाए, अपनो लइका मन ल मना करे, मत जहू रे डोकरी डोकरा मन करा, मत जहू। अउ जतना दादी दादा रथे ना, इकर मन के अइसे रथे कि मूल ले ज्यादा ब्याज बर मया रथे। मया हे। रथे नहीं? सुने हो तेला बतावत भाई, मूल ले ज्यादा ब्याज बर मया रथे। तुमन भले जाव, फेर नाती नतला मन ला कम से कम हमर संग में रहा। फेर वहू मन ला मत जाव, हमन ओदी जात रहेन, कार्यक्रम रहिस हमर राजिम कर, उहाँ ल घर जात रहेन एक दिन। तो बस में जात रहेन त देखेन अतनी बड़ के लइका, 3 साल के रहिस होही, 3 साल नहीं होय रहिस होही ओला, 2.5 साल के होही कम से कम। वो अपन दादी संग में 5 दिन ले गाँव गे रहिस। दाई ददा मन के जरूरत कमी महसूस नहीं होन दे दादी ददा मन। पर अब वो लइका ला कहूँ, ओकर माँ पापा मन अभी अलग करवाही त वो लइका कर, ना वो लइका रहे बर सके ओकर बिना, ना ओकर दादी दादा मन रहे बर सके। नहीं सके भैया। अपन दाई दादा मन कर नहीं रहे, ओकर दादी दादा मन कर रथे वो लइका। ओला अलग करवाही त लइका घलो रोही, ओकर दादी दादा मन घलो रोही। जे समय में जरूरत रहिथे, उही समय में साथ ल छोड़ देथे। रहा तो बेटा ये नहीं बोल सके, "अरे मोर माँ बाप हरे, मोला पैदा करे हे।" जब मैं कुछु समझाए बर नहीं सकत रहेंव, तब वो हर बात ल मोर समझत रहिस हे। मोला नहीं पता होत रहिस हे कि मोला भूख लागत हे, मन जानत रहिस हे, मोर पेट ल भरत रहिस हे। जब इकर मन के पारी आहे, जब मोला इकर कर्जा चुकाए के पारी आहे, वो समय में मोला छोड़ दो। छोड़ दे। घरवाली आइस, तुरंत अलग हो। हाँ। अब बेटा मन के बात नहीं है भैया, बेटी मन घलो करथे। कहावत सुने नहीं हस भजनही? का? हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। वैसने छोड़े। बेटा मन के बात नहीं है, बेटी मन घलो करथे। कहूँ मइके गरीबहा स्थिति असन हावे नहीं है, ससुराल ल बने असन पागे। अब जादा बने का भैया, मइके में कहीं नहीं है खेत खार, ससुराल में 2 एकड़ खेत अउ एक ठिन चार पहिया हे, ताने देख लेव बेटी के डींग ला। ससुराल गिस तान मइके ल पूछना नहीं। अब मइके म उही ओकर पापा का लूना हे, त लूना म जावत हे, जिहाँ जा तिहाँ घूमत अपन दाई ददा मन के संग में। ससुराल जाए के बाद ओकर पापा उही म लूना म तीजा लेगे बर, मैं नहीं जावे में, त ओकर बर बड़े गाड़ी धर के आता तीजा जाही वो। तब बड़े घर गे हे, तब बड़े घर के टसन अलग हे भजनही। कैसे अब पहिले अपन उही घर में रही, संसार ल घूमिस, वही त नहीं लगिस। ससुराल में आके एक ठिन गाड़ी मिल गे त दई ददा ल भुला गे। पूछे नहीं। परिवर्तन ल बदलाय लागथे भजनही। नी जानस वो, अभी ते सना नना करत हस, बाद में समय परिवर्तन बदल जाही, तेला ते का जान। नहीं, नहीं भाई। वो हमर ऊपर रहिथे ना, हम बदलबो कि नहीं बदलबो ते ह। वाह, सबे झन तोर असन थोरे हो जाही भाई। हैं? कतको झन मन बिचारी मन ला बड़े गाड़ी चघे के शौक हे, अउ ते रात दिन बइठे बइठे तोर कनिहा कुबर पिरात हे, तोला खाल्हे म रेंगे के शौक हे। कैसे? बता ना। भाई, वो अलग बात हे। बड़े गाड़ी मंगाथे, तोला का होवत हे? मोला कहीं नहीं होवत हे। बतात हस। येला बतावत हों कि अपन दाई ददा ला छोड़ देथे। अच्छा। मइके में रहिस त उहीच में जात रहिस ना, कहाँ तो जाना रहा। ससुराल में आ गे त मइके में जाए में शरम लागत होला वइसे। भजनहिन के कहना हे मोर दाई ददा हो, महतारी बाप घर गरीबी हे ना, त ससुराल में कइसनो पास, कइसनो रहत, जादा एकदम ठसन से, हमर घर अइसे करथन पापा, हमर घर तुंहर घर तो नइ हे, अइसे मत कहू कहत। तुमन ला अक्सर करके चेतात हे, तुमन ला चेतात हे, तुंहर मन के शादी बाद में होही अभी ना, तुमन सीखे रहो। काबर? समझू सब झन बर हरे भैया, इकरेच मन बर नहीं हो। उसने मत कहू कहत। हर झन बर हरे। सुना तो बेटी हो, सुन डारे हो ना? त तुंहर घर नहीं हे पापा, हमर घर तो हमर ससुर यहाँ दिल नाम थे। त हमर घर हर बाजार कठिन हे पापा, तुंहर घर नहीं हे, हमर खाए नहीं मिले। इसने मत कहू। त नहीं करे ना गड़ी। चटनी सन खा लू मइके में आके, मइके के प्रसाद अच्छा अमृत के समान। काबर बेटी अइसा रथे कि दुनों कुल ल तारथे। बेटा मन तो अपन एके कुल ल तारथे, पर बेटी दुनों कुल ल तारथे। ससुरार के नाम बढ़ाना बेटी ऊपर हे अपन मइके में, अउ मइके के नाम बढ़ाना बेटीच के ऊपर हे अपन ससुरार में। नाम ला डुबाना घलो बेटीच के ऊपर में। ससुरार के बुराई मइके में करही, मइके के बुराई ससुरार में करही, काकर इज्जत बढ़त हे? बेटीच के अपमान होथे, अरे एकर मइके अइसने, एकर ससुरार अइसने। कोनो नहीं भाई। अउ उही आज चार ठन अच्छा अच्छा गोठियाही, तब हमर बेटी बने घर दे हन गा, बने घर ले बहू लाने हन गा, हर कोई सोच। कुंती मैया रहिस तन क्षमा मांगे बर लगे रहे। हाँ जी। मोर बेटा ला क्षमा कर दे। क्षमा कर दे। क्षमा जब करिस साधु महाराज, हाँ। तो कहे, तैं एला अपन हाथ से पांच कौरा भोजन ला खवा दे। भोजन खवा देबे, एकर पेट भर अउ वही समय के कारण भीमसेन कई हंडी भात ला खावत हे। खावत हे। अरे बात के कोनो पता नहीं हे। कुंती मैया नहीं गे ओकर संग में, त खात हे का बेचारा। राजा विराट के पास में कइयो शिकायत जाए, पर राजा कहे, अरे केवल साल भर के लिए तो हवे मोर करा। पांडव के दास हरे भाई। अउ खाही ते पेटेच भर ला खा डरही का? उपराहा खइता करही तेकर बर मैं हवं। वाह भैया। अउ यदि मैं कोनो ल पेट भर भी नहीं खवा सकूं, त अधिकार हे मोर ऊपर। हाँ। खान दे जतना खात ततना। वाह भाई। राजा विराट कुछु नहीं कहे। अउ जब राजा नहीं कहे, त भीम कहे, राजा जब कहीं नहीं कहा, त मोला का करे बर? हम तो मन के खाबो। हाँ। जतना मन लागी ततना खाबो। खाबो भैया। खात हे भीमसेन मन के। एक दिन राजा विराट अपन बेटा उत्तर कुमार के जन्म उत्सव मनाइस ना। मनावत हे भाई। अउ जन्म उत्सव मनाइस तो मार देश विदेश के राजा महाराजा मन बुलाए रहे। कुछु करवाथे तहु मन बुलाथे नहीं वइसने। सगा सोदर लरा झरा मामा फूफू दीदी भांटो काकी काका दादी दादा नानी नाना चाची। चरक ले। चरक। रख ले। सब झन ला बुलाथों नहीं। हाँ। वइसने राजा विराट घलो सब झन ला सकेले रहे। बड़ा सुंदर जन्म उत्सव के काम चलत हे। चलत हे। ये बजार ये गा भैया दुनिया मड़ई। ये बजार ये गा भैया दुनिया मड़ई मेला बजार ये। ये बजार ये गा भैया दुनिया मड़ई मेला बजार ये। ये बजार ये गा भैया दुनिया मड़ई मेला बजार ये। दुनिया में सौदा हजार हे। दुनिया में सौदा हजार हे, हजार हे, बजार ये गा भैया दुनिया मड़ई मेला। ये बजार ये गा भैया दुनिया मड़ई मेला बजार ये। जे मेर कचरा उही मेर हीरा, जे मेर माया उही मेर पीरा। हाँ, जे मेर कचरा उही मेर हीरा, जे मेर माया उही मेर पीरा। जे मेर कचरा उही मेर हीरा, जे मेर माया उही मेर पीरा। हाँ, जे मेर कचरा उही मेर हीरा, जे मेर माया उही मेर पीरा। दुनिया में सौदा हजार हे। दुनिया में सौदा हजार हे। हजार हे, हजार हे गा भैया, दुनिया मड़ई मेला। ये बजार ये गा भैया, दुनिया मड़ई मेला बजार। ये बजार ये गा भैया, दुनिया मड़ई मेला। बड़ा सुंदर जन्मोत्सव के काम चलत रहे। अच्छा। येती सब जन्मोत्सव मनावत हे, लइका ला आशीर्वाद देवत हे। देवत हे। अउ ओती उही नगर में मल्ल दानव पहुंच गे। पहुंच गे। अउ आके सब ला चिल्लावत रहे, ललकारत रहे, उठावत रहे, पटकत रहे। मल्ल दानव जानत हे कि कोई नहीं हे विराट नगर में जो मोर से मुकाबला कर सके। मुकाबला कर सके भैया। तेकर सेती चिल्लावत रहिस। मल्ल दानव ला गुमान हो गे रहिस अपन शरीर। हाँ जी। अपन ताकत के गुमान हो गे रहिस। पर गुमान तो काकरो टिकने वाला नहीं हे। नहीं हे। काकरो शरीर टिकने वाला नहीं हे। नहीं हे, नश्वर हे भैया। हमर शरीर नश्वर हे ना। जहाँ पाँच क्षित जल पावक गगन समीरा, पंच रचित यह अधम शरीरा। हाँ, जो पांच महाभूत से मिलके बने, उही में फेर मिल जाना हे। हाँ जी। जिमे ले आए हन तिही म जाबो, ज्यादा ज्यादा 2 दिन, 4 दिन। ये बोले के हरे भाई, 2 दिन, 4 दिन, 50 साल, 60 साल, 20 साल, 30 साल। काकरो जिंदगी तो ठिकाना नहीं हे, कोन जियत हे, आज बर हवे, काली बर कोन कहाँ चल दिही, तेकर तो पता नहीं रहे। कोई ठिकाना नहीं। मल्ल दानव ला ये बात के गुमान रहिस हे, मोला कोई मार नहीं सके। कोई मार नहीं सके भैया। तेकर कारण। पर ओला पता नहीं हे कि भीमसेन आगे हे। आगे। भीमसेन ला नहीं जानत रहिस हे मल्ल दानव। मार ललकारत रहे। कहे, "अरे हे कोई ये नगर विराट में जो मोर से मुकाबला कर सके? हे काकरो हिम्मत? हे कोई माई के लाल में दम जो मोर से टक्कर ले सके? अरे काकरो हिम्मत हे?" कोन जाही? हमन नहीं जाने वाला भैया। कर आगू म जाबो, एके घांव कुचरही त हमर प्राण नहीं बाँचे। नहीं बाँचे। नहीं टूटेगा एकदम, मत देखो। हमर प्राण ह नी बाँची कहत रहे। वाह भैया। काकरो में हिम्मत नहीं जाए के। सब राजा के दरबार में जाके गोहार लगाए, "महाराज, ये जन्मोत्सव के काम चलत हे, अउ ओती नगर में मल्ल दानव पहुंच गे।" पहुंच गे दानव। राजा कहे, "अब मैं का करूं? कोन ला भेजूं लड़े बर? अरे, मोर घर में इतना बड़ा काम चलत हे, मैं ला छोड़ के ओकर संग में लड़े बर थोड़ी ना जाऊं।" राजा के दिमाग काम नहीं करत, पूछे, "तैं जाबे लड़े बर?" "नहीं महाराज।" "तैं जाबे?" "नहीं महाराज।" कोई जाने नहीं का। गुने ला होगे ओला भारी। जय हो। गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सब। गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सब। हाँ, सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सब। सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सब। सुनव जी सब नर नारी, सुनव जी सब नर नारी। सुनव जी सब नर नारी, सुनव जी सब नर सोचे बर हो गे रहे। अउ जब कोई के कोई कहीं नहीं जावन कहे, हाँ। काकरो में हिम्मत ही नहीं ओकर सामने जाए के। कहे, "नहीं महाराज, हमन नहीं जा सकन।" वाह भैया। हमला क्षमा कर।